સુરતમાં નકલીની બોલબાલા વચ્ચે એલસીબી જોન વનની ટીમે પુણા પોલીસ મથક વિસ્તારમાંથી નકલી પનીના જઠ્ઠા સાથે એકને ઝડપી પાડ્યું છે સુરતમાં વારંવાર નકલીની બોલવાલા જોવા મળે છે ત્યારે અગાઉ નકલી પનીર સહિત પકડાયા બાદ ફરી સેકન્ડો કિલો નકલી બંધ ઝડપાયું છે નાયબ પોલીસ કમિશનર જ્હોન વનની એલસીબી શાખાની ટીમના અનારમાં હેડ કોન્સ્ટેબલ હરિસિંહ ભગવાન તથા અનારમાં હેડ કોન્સ્ટેબલ આનંદ રાજેન્દ્રની બાતમીના આધારે પુણા પોલીસ મથકની હદમાં આવેલ સીતાનગર ચોકડી પીર ફળિયાની સામે કૃષ્ણાનગર સોસાયટી પાસેના મકાનમાંથી શંકાસ્પદ ત્રણસો પંદર કિલોગ્રામ નકલી પનીરનો જઠ્ઠો કબજે કરી तथा आरोपी पंकज रमणीक भूत की धरपकड़ कर विरुद्ध कायदेसर की कार्यवाही हाथ धरी तारीख 10 सितंबर 2025 को पूना पुलिस स्टेशन के विस्तार में सीता नगर चौपड़ी के सामने कृष्णा नगर सोसाइटी के पास ग्राउंड फ्लोर मकान नंबर एक में हमें ये बात नहीं मिली थी कि वहाँ पे फेक पनीर जो नकली पनीर का जत्था है वहाँ पे बनाया जाता है और फिर वहाँ से बेचा जाता है इसके बिहार पे एल जोन वन की टीम और हेल्थ डिपार्टमेंट की टीम ने कंबाइंड वहाँ पे एक रेड किया और वहाँ से शंकास्पद पनीर 315 किलो जैसा डुप्लीकेट पनीर वहाँ से पकड़ा है इसके लिए हमने पूना पुलिस स्टेशन में फिलहाल एक जाड़वा जो दाखिल की है और बाकी जो उसका जो रिपोर्ट आएगा उसके बिहार पर हम गुना दाखिल करेंगे ये सारी कामगिरी पूना पुलिस स्टेशन और जोन वन की एलसीबी ने मिलकर किया है और इससे हम यही मैसेज देना चाहते हैं पब्लिक को कि आप सब स्टैंडर्ड सामान ना खरीदें कोई भी चीज जो है ओरिजिनल में आप खरीदें ताकि आपका हेल्थ उससे इंपैक्ट ना हो